Hallelujah. Praise the Lord. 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 Hallelujah. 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 बघायचनो आम्ही सगळे त्या जेजूच्या हाजीरपणात आम्ही असाव. आम्ही सगळे त्या देवाच्या हाजीरपणात आम्ही असाव. आणि जेजू या घडये आमच्या लागी उलोवंक आशेता. म्हज्या भावा आनी भयणी पाठये हांव तुका सांडचो ना. हांव तुका सांडून खंयच वचना. तू म्हज्या मोगाचो. तू म्हाका जाय. तर दोळे आमच्या धांप्या. दोनी हात आमच्या काळजाचेर आमी दवरया. दोनी हात भक्तीन मौनपणान त्या जेजूचे हाजीरपण आमी भोगया. ताची स्तुती आमी करया. ताका आराधना आमी करया. आराधन तुका सोम्या जेजू. आराधन तुका. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ಆರಾಧನ್ ತುಕ ಸೌಮ್ಯ. ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ಆರಾಧನ್ ಸೌಮ್ಯ. ಪರಿಶುದ್ಧನೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ಪರಮೋನ್ನತರೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನ್ ತುಕ ಸೌಮ್ಯ. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನ್. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. Hallelujah, hallelujah, hallelujah. जोरान आमचे ताळे उबारून. Hallelujah, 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 hallelujah. साक्रामेंतात आमच्या मध्ये हाजीर असच्या सोम्या जेजू. आमच्या काळजाच्या गुंडाये थावून तुका आम्ही नमस्कार करता सोम्या. आम्ही किरकोळ रसना तरी आम्ही पाती मनशा तरी तू आमचे संगत रावूंक खायलाय सोम्या. तुवें सांगले आसाय हांव आयला पातक्या खातीर न्हय भाग्यवंता खातीर. सोम्या त्याच उतराचेर भावार्थ दवर. त्याच तुझ्या उतराचेर पातयणी दवर सोम्या. आमी सगळ्यांक आयल्या तुजे मुखार आमी आसा सोम्या. तुजे लागीं मागोवंक आयला सोम्या. आमकां सगळ्यांक बचाव कर. आमी पातकी. आमी किरकोळ रसना. तर म्हज्या मोगाच्या भावांनी भयणीनो त्याच सोम्याची आराधना आमी करया. ಜೀವಂತ ದೇವರೇ ಆರಾಧನೆ. ಜೀವಿಸುವವರೇ ಆರಾಧನೆ. ಜೀವವ ನೀಡುವರೇ ಆರಾಧನೆ. ಜೀವದ ಬುಗ್ಗೆಯೇ ಆರಾಧನೆ. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ.
ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ तुम्ही आज आमचे वैर करूया हालेलुया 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 Gesù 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 मोठ्या थाळ्या Gesù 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 सम्या बचाव कर दलिताच्या पुता मुझे काकुळत कर जेसू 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 दाविदाच्या पुता मुझे काकुळत कर जेसू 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 मुझ्या मगाच्या भावांनी बहिणी जेजून सांगले असा मत्तेयु वंजेल अध्याय 11 वाक्य 28 जेजू म्हणता कष्ट तल्यानो आणि वजन वावयतल्यानो मुझे सरशी या आणि हांव तुमकां विषय दिता त्याच जेजूच्या उतराचेर पातयेने दवरन त्याच जेजूच्या उतराचेर भरवसो दवरन आमी सकड हांगा आयल्या पळया त्या जेजूक तोच जेजू सबारांक गुण केल्लो सबारांच्या जिवितांत बदलावन हाडल्लो तोच जेजू आज आमच्या मुखार आसा जायते जाणांक गुण केल्लो जायते जाणांक बचाव केल्लो जायते जाणांक बऱ्या वाटेक देख दिल्लो वाटेक वेल्लो तोच जेजू आज आमच्या मुखार आसा म्हज्या मोगाच्या भावांनो आनी भयणीनो आज तोच जेजू आमकांय बरें करूंक आशेता आज आमकांय बरें जिवीत दिवंक आशेता आज आमकांय बऱ्या वाटेक तो पावंक शकता त्या जेजू मुखार आमी आसा जायते जण जेजू सरशी गेले जायते जण जेजू सरशी गेले आनी सकड गुण जावन पाटी आयले कोणी गुण जायनासतना पाटी येवंक ना
म्हज्या मोगाच्या भावांनो आनी भयणीनो, आमी सकड त्या जेजू सरशी आयल्या, त्याच भावार्थान आनी भरोशान आयल्या. जेजू आमकां गूण करता. जे कितें आमचे कश्ट आसा, दूख आसा, समस्या आसा, ते सकड ताच्या हातांत आमी घालया. सोम्या आमकां बचाव कर, आमकां बचाव कर सोम्या. पळया कीर्तनकार म्हणटा, सुरेस्पराचेर विश्वास दवरलेल्यानो धैर्य घेया आनी धीर रावा. कित्याक जो कोण त्याच सुरेस्पराचेर विश्वास दवरता ताका बेंबिरांत ताच्या जिवितांत ना, ताका धैर्य मेळटा. तर त्याच सोम्याचेर विश्वास आमी दवरया. जायते पावटी त्याच सोम्याचेर भावार्थ दवरूंक, त्याच सोम्याचेर विश्वास दवराक आमी चुकल्या. जायते पावटी आमी त्याच देवाचेर विश्वास दवरूंक ताचे तावन आमी पयस गेल्या जावंक पुरो. पूण आज सोमी म्हाका आनी तुका म्हणटा, ये म्हज्या भावा आनी भयणी, म्हजेर विश्वास दवर, कित्याक हांव तुका बचाव करता. म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी, सुरेश परदे म्हणटा, कीर्तनगार 50 वाक्य 50 आकांताच्या दिसा म्हाका उलो मार, तेन्ना हांव तुका निवाडतलो आनी तूं म्हाका मान दितलोय. जायते फावटी आमी त्याच देवा तावन पयस वेता जावंक पुरो. पूण जेजून असं सांगलें आसा, भोव पुरबायची ओपार जेजू दिवन आमकां म्हणटा, हांव तुमकां सांडिना. 9 बोकऱ्याक सांडून एका बोकऱ्याच्या फाटल्यान तो गेलो, म्हळ्यार आमच्या फाटल्यान तो येता. आमी ताचे तावन पयस गेल्या वेळार. तर म्हज्या मोगाच्या भावांनो आनी भयणीनो, जेजू लागीं आमी मागया, सोमी आमकां बचाव कर. जेजू आमकां सगळ्यां आपोवन आसा ह्या घडये. भावा आनी भयणी, म्हज्या बराबर तूं राव, म्हजो पाटलाव तूं कर. हांव तुका आपयता, तूं म्हाका जाय, तूं म्हज्या मोगाचो, तूं म्हाका मोलादीक जावन आसाय. तर म्हज्या मोगाच्या भावांनो आनी भयणी, ह्या घडये जेजू म्हाका आनी तुका आपोवन आसा. तर त्या जेजूक आमी आयकोवया, त्या जेजू बराबर आमी रावया. जेजू तूं म्हाका जाय, तुका सांडून हांवें खंय वेचें सोम्या, जायना म्हज्या लागीं. जेजू आपोवन आसा. भावा आनी भयणी, जेजू म्हाका आनी तुका आपोवन आसा ह्या घडये. जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू आपयता. भावा आनी भयणी, म्हाका तुका गोपान थापल्या. जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू आपयता. भावा आनी भयणी, म्हाका तुका गोपान थापल्या. जेजू आपयता. आमी कश्टांत आसतना, आमी निराशी जाताना, आमी कंगाल जाल्या वेळार जेजू आमकां आपयता. भियेनाका भावा आनी भयणी, हांव तुजे सांगाता रावतलो. म्हजेर विश्वास दवर, म्हजेर भावार्थ दवर, हांव तुका सांडचोना. एक आवय आपल्या भुरग्याक सांडीत, पूण हांव तुका सांडचोना. कित्याक तूं म्हाका मोगाचो, तूं म्हाका जाय. म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी, त्या जेजू सांगात आमी रावया. सोम्या तूं म्हाका जाय. सोम्या तुजे सांगात रावंक हांव आशेता, तुज्या मोगांत हांव रावंक हांव आशेता. तूं म्हाका जाय सोम्या. त्या सोम्याक आमी उलो मारया. सोम्या तूं म्हाका जाय. दुका आमची पुस्ता, दुका आमची पुस्ता, दैरान आमकां भरता. दुका आमची पुस्ता, दुका आमची पुस्ता, दैरान आमकां भरता. खंयच्याय घडये उलो दिल्यारी तक्षण जेजू लागीं आसा. खंयच्याय घडये उलो दिल्यारी तक्षण जेजू लागीं आसा. जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू आपयता, जेजू
आपयता म्हाका तुका कोपान तापल्या जेजू आपयता कीर्तनगार 145 म्हणटा पडतल्यांक सुरेस्पर आधार दिता बागोवन गेल्यांक तो नीट उबी करता आमी जायते फावटी आमच्या पातकांत आमी पडता जावंक पुरो जायते फावटी आमी त्या देवातावन आमी पयस वेता जावंक पुरो पूण म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी जेजू आमकां आधार दिता उठ भावा आनी भयणी हांव तुका आधार दिता उठ हांव तुजे सांगाता रावता तूं म्हाका जाय पूण म्हज्या मोगाच्या भावान आनी भयणीनो जायते फावटी त्या देवाच्या हाजीरपणांत आमी पयस वेता जावंक पुरो देवाच्या मोगात हांव आमी पयस वेता जावंक पुरो ह्या घडये जेजू आमकां सांगोंक आशेता उठ भावा आनी भयणी हांव तुका आधार दिता तूं म्हाका जाय तूं बागोवन गेल्ल्या वेळार हांव तुका सकत दिता नीट उबी रावंक तर म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी त्या जेजू बराबर आमी आसां त्या जेजूक आमी उलो मारया सोम्या हांव तुजे सांगाता रावंक आशेता तूं म्हाका जाय सोम्या तूं म्हाका जाय शिडे वेळा जेजूक उलो दिल्या पिडे शिडे वेळा जेजूक उलो दिल्या कोणी तो जाऊ दी भेदभाव नासता भलायकिताची पाटी दिता कोणी तो जाऊ दी भेदभाव नासता भलायकिताची पाटी दिता जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता भावा आनी भयणी जेजू आपयता म्हाका तुका कोपान तापल्या जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता ह्या घडये जेजू आपयता जेजू आपयता भावा आनी भयणी म्हाका तुका कोपान तापल्या जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी कीर्तन 119 म्हणटा सगळ्या काळजान हांव तुका उलो मारता म्हाका जाप दी सर्वेस्परा आनी हांव तुजे निर्णय पाळटलो सगळ्या काळजान हांव तुका उलो मारता सर्वेस्परा म्हाका जाप दी म्हज्या मोगाच्या भावान आनी भयणीनो सगळ्या आमच्या काळजान आमी सर्वेस्पराक आमी उलो मारया सोम्या ह्या घडये म्हाका आनी तुका आयकोन आसा कीर्तनगार 121 म्हणटा सगळ्या वायटांतलो सर्वेस्पर तुका राखतलो तो तुजो जीव राखतलो केदळ आमी सर्वेस्पराचेर विश्वास दवरता केदळ आमी सर्वेस्पराचे नांव आमी वाखणता तेदळा सर्वेस्पर आमकां सर वायटांतले राखतलो कोणच आमकां बाधक करिना कित्याक सर्वेस्पर आमचे पक्षेक रावतलो तो आमचे सवे सदांकाल रावतलो म्हज्या मोगाच्या भावान आनी भयणीनो सर्वेस्पर देव म्हणटा पापसली काळजां तो बरी करता आनी तांचे घाय तो बांदता म्हळ्यार आमकां सगळ्यांक तो बचाव करतलो आमचे घाय तो बांदतलो आमची पापसली काळजां तो बरी करतलो आमी सक्कड त्या सोम्या मुखार आमी आसा म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी आमी चंचल जावचे नाका कंगाल जावचे नाका आमच्या जिवितान जाय पुरते कश्ट आमकां भोगोवंक मेळटा जावंक पुरो आमी निराशी जाता जावंक पुरो जायते फावटी आमचे जिवीत आमकां नाका म्हूण भोगता जावंक पुरो
पूण म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी ह्या घडये जेजू म्हाका आनी तुका सांगोंक आशेता धैर्य घे भाव आनी भयणी हांव तुजे सांगाता रावतलो जिणेच्या कश्टा वेळार तूं निराशी जाताना कंगाल जाताना देदेस्पर तुका भोगोंक मेळटाना निराशीतून जाताना हांव तुजे सांगाता रावतलो म्हणटा सोमी तर म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी तोच जेजू आमच्या मुखार आसा पळया जायत्या जाणांक गुण केलो जेजू जायत्या जाणांक बचाव केलो जेजू आज म्हज्या आनी तुज्या मुखार आसा म्हाकाय गुण करूंक आशेता तुमकांय गुण करूंक आशेता तर त्या जेजू मुखार आमी आसाव सोमी आमकां बचाव कर पळया तो बार्तेमेव कुरडो जावन आसलो जेजूक ताणें आयकल्लें मात्र जेजूक ताणें खुद्द ताच्या दोळ्यांनी पळोवंक ना कित्याक ताका दिश्ट नातल्ली पण जेजू त्या वाटेर पाशार जावन येता आसतना तो जेजूक आयकता ताच्या व्हडल्या ताळ्यान तो बोव मारता दाविदाच्या पुता मुजी काकुळूत कर शिसांनी ताका बेस्ट आयलें शट युअर माउथ पूण आनीक व्हडल्या ताळ्यान ताणें बोब मारली दाविदाच्या पुता मुजी काकुळूत कर म्हज्या मोगाच्या भावान आनी भयणीनो त्याच सोम्याची काकुळत आमी मागया त्याच सोम्याची काकुळत आमी मागया सोम्या आमकां बोगोस सोम्या ए देवा काकुळतीच्या बोगोस बापा बोगोस आमी जायते पातळ केलां जावंक पुरो म्हज्या मोगाच्या भावान आनी भयणीनो दोनी हात आमच्या काळजाचेर आमी दवरया दोळे आमच्या दांप्या दोनी हात आमच्या काळजाचेर आमी दवरया सोमी ह्या घडये आमकां सगळ्यांक बक्षिता भाव आनी भयणी तुजे पातक हांव लेखिना तुजे बरें मन हांव लेखता तर म्हज्या मोगाच्या भावान आनी भयणीनो त्याच सोम्याची काकुळत आमी मागया सोम्या आमची काकुळत कर कशें तुवें त्या बार्तेमेवाचेर काकुळत दाखयली तशें सोम्या आमा समेस्तांचेर काकुळत दाखय आमी पातकी सोम्या आमी किरकोळ रसना सोम्या आमचेर दया दाखय म्हूण त्या सोम्या लागीं आमी मागया म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी सोम्या लागीं आमी मागया सोम्या काकुळत म्हजी कर बोक्षी सोम्या बोक्षी काकुळत म्हजी कर जेजू हांव काकुळत सोम्या तुजी काकुळत हांव मागता दितलोय म्हूण पातयेता सोम्या काकुळत म्हजी कर सोम्या सुरमुची पातकां कांटाळटा आयच्यान ती सकड जाणता ए जेजू हांव काकुळत मागता दितलोय म्हूण पातयेता सुरमुची पातकां कांटाळता आयच्यान ती सकड जाणता सोम्या काकुळत मागता हांव सोम्या जेजू हांव काकुळत मागता सोम्या दितलोय म्हूण पातयेता सुरमुची पातकां कांटाळता आयच्यान ती सकड जाणता म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी आमी देवा तावन पयस गेले हांव जावंक पुरो पूण आमचो देव तो काकुळतीचो देव मोकळसो देव आमची पातकां बोगसूंचो देव वेचीक पुताची ओपार थंय आमकां कळीत जाता देवाचो मोग कितलो अपरमीत देवाचो मोग बापय वाट राखून आसलो ताच्या पुताच्या त्या येन्या बसत केदळा ताचो पूत पाटी आयलो बापयक बारीस खोशी जाता तो वेता आनी पोटलून धरता
जे कितें ताणें केल्लें तो उडास दवरिना पूण ताचें बरें मन तो लेखता तशेंच म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी आमचो सोमी आमच्या पातकांचेर लेख तो दवरिना आमचें बरें मन तो लेखता आमचे कितली पातकां जावं दी आमी कितले देवातावन पयस गेल्यारी तो आमकां सांडिसोना कित्याक तो आमचो मोग करता तर म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी ताची काकुळट आमी मोगया सोम्या आमकां बचाव कर सोम्या आमचेर काकुळट दाखय म्हूण त्या सोम्या लागीं आमी मागया सोम्या बचाव कर आमकां पातकान तो निवाड सोम्या आमकां बचाव कर काकुळट दाखय सोम्या काकुळट दाखय देवा दयाळ काकुळटीच्या काकुळट कर सोम्या भोगूस बाबा मोगाच्या बापूय म्हणून आडवर नाका भुरग्याक तुझ्या सोडनाका जेजू काकुळट मागता सोम्या हांव काकुळट मागता दितलोय म्हूण पातयता सोम्या काकुळट मागता सोम्या तुजी सुरमुची पातकां कांटाळता आयच्या ती सकड साणता जेजू जेजू हांव काकुळट मागता दितलोय म्हूण पातयता सोम्या काकुळट मागता सोम्या सुरमुची पातकां कांटाळता आयच्यान ती सकड साणता म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी इजाया प्रवादीच्या ग्रंथांत अध्याय 66 वाक्य 13 सर्व स्पर्धे म्हणटा जशें एक आवय आपल्या भुरग्याक बुजयता तशें हांव तुमकां बुजयतलो म्हज्या भावा आनी भयणी तूं जाय त्या पातकां धांवन म्हजे धांवन पयस गेलां जावंक पुरो पूण हांव तुका फाटीं हाडटा हांव तुका बुजयता एक आवय आपल्या भुरग्याक बुजोवचें बरी हांव तुका बुजयतलो भिये नाका हांव तुजे सांगाता रावतलो हांव तुका उखलून धरतलो तुका कोणीच बाधक करचो ना तुजेर कोणीच जैत व्हरचो ना कित्याक हांव तुजे सांगाता रावतलो हांव तुजे सांगाता रावतलो तुका जैत दितलो म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी त्या जेजू लागीं आमी उलोवया सोम्या तुजे सांगात हांव रावूंक आशेता तुजी काकुळट म्हाका जाय तुजी काकुळट म्हज्या कुटुंबाचेर म्हज्या घराण्याचेर म्हाका जाय सोम्या तुजी काकुळट म्हाका जाय त्याची काकुळट आमी मागया सोम्या आमकां बचाव कर कशें तुवें त्या बर्तेमेवाक बचाव केलें ताची दिश्ट तुवें ताका फाटीन दिली तशें सोम्या आम्हा सगळ्यांक बचाव कर म्हूण त्या सोम्या लागीं आमी मागया म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी तो जेजू आमचो काकुळटीचो देव जावन आसा तो आमचो मोग करता आमच्या मोगा खातीर तो हांगा आयला आमच्या लागीं उलोवंक तो आयला आमच्या बराबर तो रावंक तो आयला तुजो हांव मोग करता सोम्या तुजो हांव मोग करता सदां काळ हांव कश्टांत आसतना हांव निराशी जाताना हांव कंगाल जाताना तुजो हांव मोग करता सोम्या तूं म्हाका जाय तूं म्हाका जाय सोम्या तूं म्हाका जाय त्या सोम्या लागीं आमी मागया सोम्या तूं म्हाका जाय तुजो हांव मोग करता हांव कश्टांत आसतना हांव निराशी जाताना कंगाल जाताना तूं म्हाका जाय सोम्या तुजो हांव मोग करता तुजो हांव मोग करता सोम्या तुजो हांव मोग करता
तुझो हांव मोग करता तुझो हांव मोग करता सोम्या तुझो हांव मोग करता जेजू तुझो हांव मोग करता आता नी सदा जेजू तुझ्या पाया तळा रावतलो तुझी वाटे नाव चलतलो तुझी सिंगी हांव गायतलो हांव फाटी सरसोना तुझे संगत रावतलो सोम्या तुझ्या पाया तळा रावतलो तुझी वाटे नाव चलतलो तुझी सिंगी हांव गायतलो हांव फाटी सरसुना जेरेमिया ग्रंथांत अध्याय 30 वाक्य 11 सरेस पडदेव म्हणटा तुका राखचे खातीर हांव तुजे सवे आसा उलयता तो सर्वेस पर तुजे सांगात हांव रावतलो कित्याक तुजो हांवें मोग केला तूं म्हाका जाय तर म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी त्या सोम्याचो आमी मोग करया आमी कश्टांत आसतना आमी निराश जाताना देदस्पार जाताना सोम्या तूं म्हाका जाय सोम्या तूं म्हाका जाय तुझो हांव मोग करता सोम्या तुझो हांव मोग करता सदांकाळ तुका हांव अर्गां दिता तुका हांव अर्गां दिता जेजू तुका हांव अर्गां दिता आता नी सदा तुझ्या पाया तळा रावतलो तुझी वाटेन हांव चलतलो तुझी सिंगी हांव गायतलो हांव फाटी सरसोना तुझ्या पाया तळा रावतलो तुझी वाटेन हांव चलतलो तुझी सिंगी हांव गायतलो हांव फाटी सरसोना कीर्तन 91 म्हणटा तो म्हजो मोग करता देखून हांव ताका निवाडतलो म्हजें नांव तो वळखता देखून हांव ताका राखतलो म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी सरेस परदेव म्हणटा तूं म्हजो मोग करता देखून हांव तुका निवाडतलो म्हजें नांव तूं वळखता देखून हांव तुका राखतलो जो कोण त्या सरेस्पराचो मोग करता ताका सरेस्पर निवाडतलो सर पिडे शिडेंतले सर आकांतांतले सर वाईट सक्तेंतले सरेस्पर देव ताका निवाडतलो जो कोण ताका वळखता ताका बेबिरांत ना सरेस्पर ताचेर सावळी घालतलो ताका राखून व्हरतलो तर म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी त्याच सोम्या मुखार आमी आसा ताचो मोग आमी करया सोम्या तूं म्हाका जाय सोम्या तूं म्हाका जाय तुजो हांव मोग करता तुजो हांव मोग करता तुझो हांव मोग करता तुझो हांव मोग करता जेजू तुझो हांव मोग करता आता नी सदा तुझ्या पाया तळा रावतलो तुझी वाटेन हांव चलतलो तुझी सिंगी हांव गायतलो
हांव फाटी सरसोना सोम्या तुझे धांव फाटी सरसोना सोम्या रावतलो तुझे वाटेन हांव चलतलो तुझी सिंगी हांव गायतलो हांव फाटी सरसोना जेरेमिया प्रवादीच्या ग्रंथांत अध्याय 1 वाक्य 19 सर्वेस्पर देव म्हणता ती सगळी तुझे विरोध जुस्तली पूण केदींस तुझे वयर जैत वरचे नांद कित्याक तुका निवारूंक हांव तुजे सवे आसा उलयता तो सर्वेस्पर तुझे विरोध जुस्तली पूण केदींस तुजेर जैत वरचे नांद कित्याक तुका निवारूंक हांव तुजे सवे आसा उलयता तो सर्वेस्पर म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी सर्वेस्पर आमचे सवे आसा तो आमकां निवाडलो कोणी आमचे विरोध झूज मांडूंक शकनात कित्याक सर्वेस्पर आमचे सवे आसा कित्याक तो आमकां निवाडतलो तो आमकां बचाव करतलो त्या सोम्याचो आमी मोग करया सोम्या आमकां जाय आमी कश्टांत आसतना आमी निराश जाताना सोम्या आमकां जाय तर त्या सोम्याचो मोग आमी करया तुजो हांव मोग करता तुजो हांव मोग करता जेजू तुजो हांव मोग करता आतां आनी सदां तुझ्या पाया तळा रावतलो सोम्या तुझ्या पाया तळा रावूंक हांव आशेता वाटेन हांव तुझ्या वाटेन चलोंक हांव आशेता सोम्या तुझी संगी हांव तुझे संगी रावूंक हांव आशेता सोम्या हांव फाटी सरसोना तुजे संगात हांव रावता सोम्या तुझ्या पाया तळा रावतलो तुझी वाटेन हांव चलतलो तुझी सिंगी हांव गायतलो हांव फाटी सरसोना हालेलुया दोन्ही हात हालेलुया हालेलुया म्हाका कोणूच ना हांव निराश जाला म्हज्या जिवितांत हांव कंगाल जाला म्हाका कोणूच ना सोम्या तूं म्हाका जाय तुजो हांव मोग करता सोम्या तुजो हांव मोग करता तुजो हांव मोग करता सोम्या तुजो हांव मोग करता आतां सदा जेजू तूं म्हाका जाय तुज्या पाया तळा रावतलो तुजे वाटेन हांव चलतलो तुजी संगी हांव गायतलो हांव फाटी सरसोना तूं जाय सोम्या म्हाका तुझ्या पाया तळा रावतलो तुझे वाटेन हांव चलतलो तुजी संगी हांव गायतलो
म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी इसायाच्या ग्रंथांत अध्याय 43 वाक्य 2 सरेस्पर देव म्हणटा तू उदकांतल्यान वेशी जाल्यार हांव तुजे सवे आसतलो न्हयांतल्यान वेशी जाल्यार त्यो तुका बुडोवचो नात उज्यांतल्यान तू चलशी जाल्यार तू लासून वेसो नाय उज्याच्यो जिबो तुजे भस्म करच्यो नात कित्याक हांव तुजे सांगात आसा खंयचेय तुका बाधक करचे ना म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी आमच्या जिणेंत आमी जायते फावटी निराशी जाला आमच्या जिणेंत आमी जायते फावटी कंगाल जाल्या जायते फावटी आमकां आमचे जिवीत नाका म्हण आमकां बोगलां जावंक पुरो पूण ह्या घडये तोच जेजू आमकां धैर्य दिता भियेनाका भाव आनी भयणी हांव तुजे सांगात रावतलो तू उदकांतल्यान वेशी जाल्यार हांव तुजे सवे आसतलो न्हयांतल्यान वेशी जाल्यार त्यो तुका बुडोवच्यो नात कित्याक हांव तुजे सांगात आसा उज्यांतल्यान तू वेशी जाल्यार तो तुका भस्म करच्यो नात कित्याक हांव तुजे सांगात आसा तुका राखतलो सदांच काळ तर म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी आमी चंचल जावचे नाका कंगल जावचे नाका सोमी आमच्या पक्षेक आसा तो आमचे सांगात रावतलो सांडलेल्यांक हांव सोदतलो म्हणटा सोमी वाट चुकलेल्यांक हांव पाटी हाडटलो म्हणटा सोमी घायल्यांचे घाय हांव बांदतलो पिडेस्तांक घट करतलो म्हणटा सोमी तर भियेवचे नाका त्या सोम्या मुखार आमी आसा त्या सोम्या लागे मी मागया सोम्या जिणेच्या कष्टा वेळार सोम्या हांव निराशी जाताना तू म्हजे सांगात राव म्हाका बचाव कर म्हाका धैर्य दी सोम्या म्हाका धैर्य दी सकडांनी सांडोवन गेल्ल्या वेळार तू म्हजे सांगर धैर्य दी सोम्या आमकां जिणेंतल्या कष्टा वेळार निराशी हांव जाताना कंगाल हांव जाताना तू म्हजे सांगात राव सोम्या म्हूण त्या जेजू लागी आमी मागया त्या जेजू लागी मागया चंचल जायनाका भाव आनी भयणी चंचल जायनाका कंगाल जायनाका भाव आनी भयणी आसतलो पंत पर्यंत म्हणटा स्वामी लागींच हांव तुज्या चंचल जायनाका चंचल जायनाका भाव आनी भयणी कंगाल जायनाका आसतलो पंत पर्यंत लागींच हांव तुज्या जिणेच्या कष्टा वेळार भाव आनी भयणी जिणेंतल्या कष्टा वेळार दोळ्यांनी भरता तुका नाका म्हूण भोगता जावंक पुरो दुखानी सुख रसलो तो सांबाळता सदा जिणेंतल्या कष्टा वेळार जिणेंतल्या कष्टा वेळार दोळ्यांनी भरता तुका दोळ्यांनी भरता तुका सोम्या दुखानी सुख रसलो तो सांबाळता सदा चंचल जायनाका भाव आनी भयणी चंचल जायनाका कंगाल जायनाका आसतलो पंत पर्यंत म्हणटा स्वामी आसतलो कंगाल जायनाका आसतलो पंत पर्यंत लागींच हांव तुज्या म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी सरेस्पर देव म्हणटा हांव तुका परतून भलायकी दितलो
आणि तुझे घाय बरें करतलो उलयता तो सर्वेस्पर पळय हांवें तुझे नांव म्हज्या हातांच्या तळव्यांचेर बरयलां तुझे वणटी सदांच म्हज्या दोळ्या मुखार आसात कित्याक हांव सर्वेस्पर तुजो देव हांव तुजो उजवो हात धरता हांव तुका सांगता भिये नाका हांव तुका आदार दितलो म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी सर्वेस्पर देव म्हणटा भिये नाका हांव तुज्या सांगाता आसा हांव तुका आदार दितलो हांव तुका बचाव करतलो कोणीच तुका वाईट करूंक शकचो ना कोणीच तुजेर जैत व्हरूंक शकचो ना कित्याक हांव तुजे सांगाता आसा तुजे विरोध कोणी रावचो ना म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी कंगाल जावचे नाका आमी निराशी जावचे नाका कित्याक तुका राखचे खातीर हांव तुजे सवे आसा म्हणटा स्वामी जेरेमिया प्रवादीच्या पुस्तकांत अध्याय 30 वाक्य 11 सर्वेस्पर देव म्हणटा तुका राखचे खातीर हांव तुजे सवे आसा भिये नाका भाव आनी भयणी भिये नाका हांव तुजे सवे रावतलो तुका बचाव करतलो म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी त्या सोम्याचेर आमी भावार्थ दवरया त्या सोम्याचेर आमी पातयेणी दवरया हे म्हज्या भाव आनी भयणी म्हजे सांगाता राव म्हणटा सोमी त्याच सोम्याक आमी उलोव मारया सोम्या बचाव कर सोम्या बचाव कर चंचल जावचे नाका कंगाल जावचे नाका चंचल जायनाका कंगाल जायनाका भाव आनी भयणी आस्तलो पंथ पुर्या लागीस आवू तुझ्या चंचल जायनाका चंचल जायनाका कंगाल जायनाका कुर्साची सावली ताची धाकयता सारकी दिशा तळण्यांत सांपडताना सांपडताना अंतराळ्या पासा कुर्साची सावळी ताची धाकयता सारकी दिशा चंचल जायनाका भाव आनी भयणी चंचल जायनाका कंगाल जायनाका वासलो पंथ पुर्या लागीस आवू तुझ्या चंचल जायनाका चंचल जायनाका चंचल जायनाका कंगाल जायनाका असलो पंथ पुर्या लागीस आवू तुझ्या म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी सर्वेस्पर देव म्हणटा तुजो देव हांव तुजो उजवो हात धरता हांव तुका सांगता भिये नाका हांव तुका आदार दितलो सोमी म्हाका आदार दिता सोमी म्हाका बचाव करता ह्या घडये भिये नाका भाव आनी भयणी हांव तुजे सांगाता रावतलो तुका बचाव करतलो म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी त्याच सोम्या मुखार आमी आसा सोमी ह्या घडये आमकां सगळ्यांक तो आपूण गुण करूंक शकता सकाळ आमी उबी रावया
सकड आमी उबी रावया. जेजू आमकां एक परत अवकाश दिता एक बरें जिवीत बदलूंक. तो आमकां एक परत अवकाश दिता आसतना तो अवकाश आमी आमच्या जिवितांत आमी गळसूंक आमी प्रयत्न करया. एक बरें जिवीत जियोंक भावा आनी भयणी, एक बरें जिवीत जियोंक जेजू आमकां एक परत एक अवकाश दिवन आसा. आमची पातकी जिणे आमी सांडून त्याच जेजूचो पाटलाव करूंक नवी रचना आमी जावंक जेजू आमकां अवकाश दिवन आसा. तर आतां आमी देवाचें उतर आयकूंक वेता आसतना तेंच देवाचें उतर आमकां कितें म्हणटा. तर आतां आमी देवाचें उतर आमी आयकुया. देवाचें उतर आमकां सगळ्यांक बदलूंक शकता. तेंच देवाचें उतर आमकां सगळ्यांक बचाव करूंक शकता. तर तेंच देवाचें उतर आमी आयकुया. ಲುಕಾಸೋ ವಂಜೇಲು ಅಧ್ಯಾಯ 19 ವಾಕ್ಯ 1-10 म्हणसर तो येरिकोंत भितर सरन शहरांतल्यान चलोवन वेतालो. थंय जाकेव नांवाचो एकलो सुंकागाराचो मुखेली आनी दुडवादीक मनीस आसलो. जेजू कोण म्हूण पळोवंक तो बारीच आशेतालो. पूण तो मोठो जाल्यान लोकांचे खेटींत ताचे वरवीं तें जालें ना. देखून ताका पळोवचे खातीर तो जम्या मुखार धांवून वचून एक रुमडीच्या रुखार चडलो. कित्याक जेजू तेणेंच्यान वेसो आसलो. त्या जाग्यार येवन पावतच जेजून आपली दिश्ट वयर लायली आनी ताका पळोवन म्हळें, जाकेवा, बेगीन सकला देंव. आज म्हाका तुमगेर येवन राव जाय. जाकेव सरासरा देंवन आयलो आनी वयर संतोशान ताणें
पूण ताचें थंय एक बरें मन आसलें हांवें जेजूक पळोवंक जाय म्हजी पातकी जिणी सांडून एक बरो व्यक्ती जावंक जाय म्हणली चिंतना ताचे थंय आसली त्या देखून तो रुखार चडता आनी तो जेजूक पळोवंक शकता पळया म्हज्या मगरच्या भावान आनी भयणीनो तो जेजूक पळोवच्या इराद्यान मात्र न्हय आपलें जिवीत बदलूंक तो एक अवकाश सोदून आसलो जेजू मुखांतर तो अवकाश ताणें पूर्ण केलो आनी ताच्या जिवितांत बदलावण ताणें हाडली त्या जेजू मुखांतर आज आमी सक्कळ आयल्या जेजूक पळोवन आसा जावंक पुरो आज म्हज्या जिवितांत ही बदलावण जायचे म्हज्या जिवितांत आज जेजूक आमी सोदून गेल्या पूण जेजू आज म्हाका मेळटा केन्ना जेजू म्हाका मेळटा खंडी जावन म्हजी जिणी बदलतली हांव नवी रचना जातली म्हळ्यार त्याच भावार्थान आनी बरोवशान म्हज्या मगाच्या भावांनी भयणी आमी हांगा आयल्या ते जेजू मुखार आमी आसा आमची पातकी सैम आमी हाडून आयल्या त्या जाग्या बरी आमी जावन आसा आज आमी त्या जाग्या बरी मोठो ना जावंक पुरो आमच्या काळजान जाय पुरतें आसा आज आमचे काळीज आज मोठवें जालां म्हज्या काळजांत राग आसा मोसोर आसा अहंकार आसा जिद्द आसा हग्या आसा सक्कड आसा आज ह्या कारणा खातीर जेजूक पळोवंक हांव सकोंक ना म्हज्या मगाच्या भावांनी भयणी जेजूक पळोवंक साध्य ना जर तर म्हज्या काळजांत हें सक्कड आसा जाल्यार हें सक्कड आमी पयस करया त्या जाग्या बरी आमी जावया जेजूक म्हाका पळोवंक जाय सोम्या तुका हांव पळोवंक हांव आशेतां सोम्या म्हज्या काळजांत आसलें तें सक्कड पयस कर म्हूण त्या जेजू लागीं आमी मागया म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी त्या सोम्या लागीं आमी मागया सोम्या हांव तुका पळोवंक आशेतां हांव तुका पळोवंक आशेतां सोम्या जायते फावटी म्हाका पळोवंक जायना म्हज्या खोटेपणा लागून म्हज्या पातकी सैबा लागून म्हजे लागीं पळोवंक जायना पूण सोम्या तूं म्हाका आदार दिताय तूं म्हाका बचाव करताय म्हळ्यार त्याच भावार्थान बरोवशान म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी त्या जेजू लागीं आमी मागया सोम्या आमकां बचाव कर तुका आमी पळोवंक आशेता हांव सोम्या कशें जाकेव रुखार चडलो आनी जेजूक पळोवंक शकलो पूण पयलें जेजून ताचेर दिश्ट घाली पूण ते जेजूची दिश्ट भोवपुरबायची दिश्ट ती गुण करची दिश्ट बचाव करची दिश्ट बदलूंक शकता तसली दिश्ट जावन आसा आज आमा समेस्तांचेर तीच दिश्ट जेजू घालता आनी आमकांय बदलूंक शकता तर म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी तीच दिश्ट जेजू ती दिश्ट आमा समेस्तांचेर पडोवन दी आमची जिणी नंदन जावं दी पावन जावं दी आमची जिणी बदलून दी म्हूण आमी मागया सोम्या आमकां बचाव कर भावार्थान आमी मागया सोम्या आमकां बचाव कर सोम्या आमकां बचाव कर आमची जिणी बदलूंक आमकां तूं आदार दी सोम्या म्हूण त्या जेजू लागीं आमी मागया आमकां आदार दी सोम्या आमकां आदार दी आमकां आदार दी गुण कर जेजू म्हाका गुण कर जेजू आपूड जेजू म्हाका आपूड जेजू गुण कर जेजू म्हाका गुण कर जेजू आपूड जेजू आपूड जेजू म्हाका आपूड जेजू गुण कर जेजू म्हाका गुण कर जेजू म्हाका गुण कर जेजू आपूड जेजू आपूड जेजू म्हाका आपूड जेजू
आपूड जेजू म्हाका आपूड जेजू म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी सदांनीत त्या जेजूक पळोवंक आमी आशेवया सबार पावटी आमच्या जिणेंत त्या जेजूक पळोवंक आमी सुकल्या आमच्या पातकां खातीर आमच्या कोड्यापणा खातीर पूण जायते पावटी त्या जेजूच्या मोगात आमी पयस गेल्या जावंक पुरो जेजू आमकां आदार दिता बळ दिता कुरपा दिता ह्या घडये म्हज्या भावा आनी भयणी भियेनाका हांव तुज्या सांगाता रावतलो तुका धैर्य दितलो कशें जेजून त्या जाकेवाक बचाव केलें सकला देवून ये आनी हांव तुका बचाव करतलो त्याच उतरांनी जेजू आज म्हाका आनी तुका बचाव करूंक शकता भियेनाका भावा आनी भयणी हांव तुज्या सांगाता रावतलो तर म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी आमी जेजू बराबर आसाव जेजू सांगाता आमी आसाव जेजू आमकां सांडी सोना एक आवय आपल्या भुरग्याक सांडीत तरी हांव तुका सांडी सोना म्हणटा सोमी त्याच सोम्याचेर आमी भावार्थ दवरया भरवशान आमी जियेवया पळया म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी 12 वर्सां रक्तस्रावाच्या पिडेंत वळवळून आसच्या त्या स्त्रियेन म्हळें तियेन चिंतलें हांवें जेजूचें आंग वस्त्र आपुडल्यार पुरो आंग वस्त्राची एक पोंत हांवें आपुडल्यार पुरो हांव गूण जाता म्हळ्यार त्याच भावार्थान आनी बरोवशान तिणें जेजूच्या आंग वस्त्राचें एक पोंत आपुडलें आनी ती बरी जाली म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी आमी सक्कड जेजू मुखार आमी आसाव विविध गरजे पासून आमी मागता आसतना सर आमचे कश्ट दुख समस्ये त्याच सोम्या मुखार आमी दवरया सोम्या आमकां बचाव कर आमकां गूण कर सोम्या आमकां गूण कर तर म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी विविध गरजा पासून आमी मागया विविध गरजा पासून आमी मागया जायते मागणी आमी काण घेवन आयल्या जावंक पुरो जायत्या जाणांक आमी मागणी भासयल्या जावंक पुरो सर आमची मागणी ते सावा ह्या घडये त्या सोम्या मुखार आमी दवरया सोम्या आमकां बचाव कर आमचे मागणे आयक सोम्या म्हूण त्या सोम्या लागीं आमी मागया सर आमची मागणी ते सावा त्या सोम्या मुखार आमी दवरया मागया ह्या घडये आमच्या कुटुंबां बसोत आमच्या कुटुंबांनी शांती समाधान ना जावंक पुरो आमच्या कुटुंबांनी जायते कश्ट आसा निराशपण आसा ना शांती समाधान मागया त्या सोम्या लागीं आमी मागया सोम्या आमच्या कुटुंबांनी सदांच शांती समाधान वस्ती करूं दी पती पत्नी थंय ना शांती समाधान ना दादोसकाय मागया आमच्याच कुटुंबांत आसच्या पती पत्नी पासून भुरग्यां पासून तोच जेजू आमकां आदार दिवन दी बळ दिवन दी कृपा दिवन दी त्याच जेजूचे आशीर्वाद आमच्या कुटुंबाचेर आमी मागया सोम्या आमचे कुटुंब तुज्या हातांत आमी समर्पण दिता आमच्या कुटुंबांत आसचे जे कितें कश्ट दुख समस्या सकड पयस कर सोम्या ह्या घडये म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी त्या सोम्या लागीं आमी मागया सोम्या आमचे कुटुंब बचाव कर आमचे कुटुंब बचाव कर सोम्या त्याच सोम्याक आमी आमचे कुटुंब समर्पण करया ह्या घडये सोम्या ह्या घडये म्हजे कुटुंब तुका समर्पण करता म्हज्या कुटुंबांत आसचे आटाविटे म्हज्या कुटुंबांत आसचे दूख समस्या सकड तुका हांव दिता सोम्या म्हूण त्या सोम्या लागीं मागा त्या सोम्याक तुमी समर्पण करा ह्या घडये समर्पण करा ह्या घडये सर्व सावंदिता सोम्या सगळो सावूं दिता तुका सोम्या सर्व सावंदिता सगळो म्हाका चड भंडारा हांव समर्पिता सगळो सावूं दिता तुका सोम्या सर्व सावंदिता सर्वस्व सावूं दिता सोम्या सर्व सावंदिता सर्व
म्हाका सोड भंडारा हांव समर्पिता सर्वस्व दिता सोम्या सर्वस्व दिता सर्वस्व दिता सोम्या तुका सर्वस्व दिता सगलोस म्हाका सोड भंडारा हांव समर्पिता तुझ्या मगाच्या भावांनी बहिणी जायती जण आम्ही पातकांत आसा जावंक पुरो कोठी जिणी जीवन आसा जावंक पुरो ती सगळी आमची कोठी जिणी पातकी जिणी ह्या घडये सोम्याक आमी समर्पण करूया सोम्या ही म्हजी कोठी जिणी ही म्हजी पातकी जिणी सोम्या समर्पण करा त्या सोम्या सोम्या आज हांव रडता सोम्या म्हज्या पातका खातीर जायते फावटी हांव अंतकारांत आसा दिदस्पर जाला जायते फावटी हांव काळोखांत ससपता सोम्या म्हाका बचाव कर म्हूण त्या सोम्या लागीं मागा सर्वस्व त्या सोम्याक दिया सर्वस्व तुमचे सोम्याक समर्पण करा सर्वस्व दिता सोम्या म्हजी पातकी जिणी हांव तुका समर्पण करता सर्वस्व म्हजी खोटी जिणी हांव तुका समर्पण करता सोम्या ह्या घडये सगलोस म्हाका सोड भंडारा हांव समर्पिता म्हजी पाड साल समखड सर्वस्व दिता म्हजी पाड सवयो सक्कड सोम्याक समर्पण करा सर्वस्व दिता पाड सवयो हांव बली जाल्या जावंक पुरो सक्कड ह्या घडये सोम्याक तुमी समर्पण करा सर्वस्व दिता सोम्या तुझे कष्ट दुःख ह्या घडये समर्पण करता सर्वस्व दिता तुझे कष्ट दुःख समर्पण करता सोम्या सगलोस म्हाका सोड भंडारा हांव समर्पिता तुझे दुःख कष्ट सक्कड निराशपण देदस्पर सक्कड सोम्या ह्या घडये समर्पण करता सोम्या काणगे सोम्या म्हजी पातकी जिणी सर्वस्व तुझे कष्ट दुःख निराशपण सक्कड सोम्या तुका हांव दिता सगलोस म्हाका सोड भंडारा हांव समर्पिता सक्कड हांव दिता सोम्या तुका सर्वस्व दिता सर्वस्व हांव दिता सोम्या सर्वस्व दिता सर्वस्व हांव दिता सोम्या तुका सगलोस म्हाका सोड भंडारा हांव समर्पिता सक्कड सोम्याक समर्पण करा तुझ्या मगाच्या भावानी बहिणी ह्या घडये सोम्या आमकां आशीर्वादीत करूंक शकता सक्कड ह्या घडये तुम्ही सोम्याक समर्पण करा सोम्या म्हजे कष्ट दुःख ह्या घडये समर्पण करता म्हजे निराशपण सक्कडांनी तुमकां सांडला जावंक पुरो सोम्या आमच्या बगलेन आसा आमच्या पक्षेक आसा भिये नाका भावा आनी भयणी हांव तुजे संगत रावतलो म्हणटा सोमी सक्कड ह्या घडये तुमचे कष्ट दुःख निराशपण आकांत आटाविटे बेबिरांत हे सक्कड ह्या घडये सोम्याक तुम्ही समर्पण करा सोम्या काणगे म्हजे बेबिरांत म्हजे कष्ट दुःख म्हजे निराशपण सक्कड सोम्या हांव तुका दिता तर म्हज्या मगाच्या भावा आनी भयणी समर्पण करा ह्या घडये सोम्या तुका हांव समर्पण करता सक्कड समर्पण करा सर्वस्व दिता सगळो जावं दिता सोम्या तुका तुझे जिवीत तुका दिता तुझे जिवीत तुका हांव समर्पण करता सोम्या सगलोस म्हाका सोड भंडारा हांव समर्पिता तुझे कष्ट दुःख सगळे सर्वस्व दिता दोन्ही हात आमचे वयर करूया त्या सोम्याक आमी समर्पण करूया दोन्ही हात
आमचे वयर करया सक्कड सोम्याक ह्या घडये समर्पण करा सगळो म्हाका सोडवंडाराक हांव समर्पिता समर्पण करा या घडये सक्कड तुमचे जिवीत सक्कड सोम्या सक्कड समर्पण करता सर्व सावदिता सगळो म्हाका सोडवंडाराक हांव समर्पिता सक्कड या घडये समर्पण करा सर्व सावदिता सोम्या सर्व सावदिता म्हाका सोडवंडाराक हांव समर्पिता सर्व सावदिता सक्कड तुका हांव समर्पण करता सोम्या या घडये बचाव कर सोम्या बचाव कर देवताच्या पुता मुजी कापडूत कर म्हाका सोडवंडाराक हांव समर्पिता समर्पण करा सर्व सावदिता सर्व सावदिता समर्पण करूया या घडये सगळो म्हाका सोडवंडाराक हांव समर्पिता समर्पण करता सोम्या सर्व सावदिता सगळं साव दिता सोम्या सर्व सावदिता सगळो म्हाका सोडवंडाराक हांव समर्पिता सगळं साव दिता तुका सोम्या सर्व सावदिता सर्व साव दिता सोम्या सर्व सावदिता सगळो म्हाका सोडवंडाराक हांव समर्पिता हालेलुया हालेलुया जेजू या घडी तुका सगळं आम्ही समर्पण करता सोम्या आमचे कष्ट दुःख आमचे निराशपण आमचे सगळं मनाच्या आटाविटे देतच पार अंधकार सगळं सोम्या या घडी तुका आम्ही समर्पण करता सोम्या बचाव कर सोम्या आपण गुण कर सोम्या आपण गुण कर सोम्या आपण गुण कर बचाव कर सोम्या बचाव कर सोम्या बचाव कर या घडी हम सोम्या सगळं आपण गुण कर सोम्या आपण गुण कर सोम्या जेजू आमका आधार दी जेजू कृपा दी जेजू या घडी बरे जीवी जीव कृपा दी जेजू पातकी जेडी सांडलो बरे जीवी जीव तुझी कृपा दी जेजू जेजू दाविदाच्या पदामुळे कापडूत कर दाविदाच्या पदामुळे कापडूत कर जेजू दाविदाच्या पदामुळे कापडूत कर सर्व सावधी जेजू दाविदाच्या पदामुळे कापडूत कर सर्व सावधी जेजू दाविदाच्या पदामुळे कापडूत कर सर्व
म्हाका सर्वोंडारा हांव समर्पिता जेजू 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 म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी सुरेश पडदे म्हणटा हांव तुजे तावन एक वड पर्जा उपजयतलो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो आनी तुजें नांव वर्तें करतलो आनी तूं जातलो एक आशीर्वाद तुजेर हांव आशीर्वाद घालतलो तुजें नांव वर्तें करतलो आनी तूं जातलो एक आशीर्वाद म्हणटा सोमी म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी जेजू ह्या घडये आमकां आशीर्वाद दिवंक शकता आशीर्वादांनी बरोवंक शकता तर जेजू लागचे आमी आशीर्वाद काण घेत आसतना मागया जे कोणा पासून आमी मागोवंक आयल्यात जे कोणा पासून आमी मागणी बसयलां तांच्या सगळ्या पासून आमी मागया विविध गरजा पासून आमी मागया आज तुजेर हांव आशीर्वाद घालतलो म्हणटा सोमी तूं जातलो एक आशीर्वाद ते सोम्या मुखार आमी आसां हो वेळ आशीर्वाद मागोवंक मागचो वेळ मागोवन काण घेवचो वेळ तर म्हज्या मोगाच्या भावान आनी भयणीनो सकड आमी उबी रावया सकड आमी उबी रावया सकड आमी उबी रावया दोनी हात आमच्या काळजाचेर आमी दवरया दोळे आमचे दांपया दोनी हात आमच्या काळजाचेर आमी दवरया ते जेजू लागीं आमी मागया सोमी आमकां बचाव कर तुमी कोणा पासून मागोवंक आयल्यात त्या व्यक्तीक त्या मनशाक ह्या जेजूच्या मुखार तुमी दवरा सोम्या आज ह्या व्यक्ती पासून हांव मागता ताका बचाव कर तो कोणी तो व्यक्ती जावं दी तो पिडेंत आसा जावंक पुरो वा अंतुळणार आसा जावंक पुरो आस्पत्रेच्या कटल्यांनी तो वळवळता जावंक पुरो कोणी तो व्यक्ती जावं दी तुमच्या मोगा असो वा काळजाक लागशिल्लो कुटुंबांतलो कोणी तो व्यक्ती जावं दी म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी त्या व्यक्तीक जेजूच्या मुखार तुमी दवरा जेजू आपूण गुण करून दी ह्या घडये सोमी आपूण गुण कर त्या व्यक्तीक जायत्या वर्सां तावन तो आस्पत्रेनी आसा जावंक पुरो कटल्यांनी आसा जावंक पुरो त्या व्यक्ती पासून तुमी मागा कोणा पासून तुमी मागोवंक आशेतात ह्या घडये जेजू तुमकां आपूण गुण करता ह्या घडये त्या व्यक्तीक आपूण गुण करून दी सोम्या आपूण गुण कर त्या व्यक्तीक आपूण गुण कर तुवें जायत्या जाणांक आपूण गुण केलें जायत्या जाणांक तुवें बचाव केलें 100 जण तुजे सरशी आयले आनी 100 जणी गुण जावन फाटीं गेले सोम्या त्याच भावार्थान आनी भरोशान आमी मागता सोम्या त्या व्यक्तीक तूं आपूण गुण कर म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी त्या व्यक्ती पासून आमी मागया त्या व्यक्ती पासून आमी मागया कोणी तो व्यक्ती जावं दी मागा त्या व्यक्ती पासून सोम्या आज हांव ह्या व्यक्ती पासून हांव मागता मागोवंक आयलां ताका आशीर्वादीत कर सोम्या त्या व्यक्ती पासून तुम्ही मागा त्या व्यक्तीचो उडास काडा आणि त्या व्यक्ती पासून तुम्ही मागा आपूण गुण कर सोम्या आपूण गुण कर त्या व्यक्तीक बचाव कर तो पातकांत आसा जावंक पुरो पाड सवय एक बली जाल्या जावंक पुरो त्या व्यक्ती पासून तुम्ही मागा सोम्या आज ह्या व्यक्ती पासून हांव मागता बचाव कर सोम्या बचाव कर बचाव कर बचाव कर आपूण जेजू आपूण गुण कर
त्या व्यक्तीक आपण गुण कर सोम्या या घडये आपण गुण कर उडास काढणं त्या व्यक्तीपासून तुम्ही मागा तुझ्या भाऊ आणि बहिणी या घडये जेजू त्या व्यक्तीक आपण गुण करता जायते जण आयले कुरडे आयले आर मरले आयले सक्कट जेजू सरशी आयले सक्कट गुण जाऊन पाठी गेले या घडये जेजू त्या व्यक्तीक आपण गुण करून दे स्वामी आपण गुण कर या घडये त्या व्यक्तीक तुझ्या मगच्या भाऊ आणि बहिणी त्या व्यक्तीपासून तुम्ही मागा कोणापासून तुम्ही मागोंक आयल्यात त्या व्यक्ती कोणी नाव जाऊंक पुरो मागोंक त्याच्यापासून मागोंक तो व्यक्ती देदोस्पार जाला जाऊंक पुरो निराशी जाला जाऊंक पुरो कंगाल जाला जाऊंक पुरो तो व्यक्ती जिवितांत त्या व्यक्तीपासून तुम्ही मागा आपण गुण कर सोम्या आपण गुण कर त्या मनुष्याक व्यक्तीक आपण गुण कर तुझ्या पवित्र हाताने आपण सोम्या आपण गुण कर या घडये गुण कर जेजू ताका गुण कर जेजू आपूड जेजू आमका आपूड जेजू गुण कर जेजू आमका गुण कर जेजू आपूड जेजू आपण गुण कर जेजू आपूड जेजू आमका आपूड जेजू आपण गुण कर जेजू गुण कर जेजू आका गुण कर जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू माका गुण कर जेजू आपूड जेजू आपण सोम्या आपण आपूड जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू माका गुण कर जेजू तुझ्या मगाच्या भावानी बहिणी तुमच्या कुटुंबांत जी कोण पिढेंत वळवळता जाऊंक पुरो कोणी तो जाऊन दी पती वा पतीन वा भुरगीं विविध रितीच्या पिढेंत वळवळता जाऊंक पुरो तांकां सगळ्यांक या घडी त्या जेजूच्या मुखार तुम्ही हाडा जेजूक तुम्ही समर्पण करा सोम्या या व्यक्तीक आपण गुण कर कोणी तो व्यक्ती जाऊन दी आमच्या कुटुंबांत आसलो पती जाऊन दी पतीन जाऊन दी वा आमचीच भुरगीं जाऊन दी जायती आमची भुरगीं कश्टोन आसा जावंक पुरो ल्हानशी भुरगीं तांकां न्हीद ना जावंक पुरो हट करता जावंक पुरो कुटुंबांत आमचीच भुरगीं पिढेंत आसा जावंक पुरो गुण जायनातल्या पिढेंत वळख जाल्या जावंक पुरो म्हज्या मगाच्या भाव आनी भयणी ह्या घडये त्या सोम्याच्या मुखार तुमी हाडा तुमच्याच भुरग्याक तुमच्याच पतीक पत्नीक तो जेजू आपण गुण करता ह्या घडये सोम्या आपण गुण कर ह्या घडये टच देम लॉर्ड जीसस टच देम गुण कर जेजू माका गुण कर सोम्या आपण गुण कर आपूड जेजू माका आपूड जेजू आपण सोम्या गुण कर जेजू माका गुण कर आपण सोम्या आपण गुण कर आपूड जेजू माका आपूड जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू माका गुण कर जेजू गुण कर सोम्या गुण कर जेजू माका गुण कर जेजू आपण जेजू आपूड जेजू माका आपूड जेजू आपूड जेजू माका गुण कर जेजू मागे आमच्या कुटुंबापासून आमच्या कुटुंबांत जाय पुरते उणेपण आसा जावंक पुरो आमच्या कुटुंबांत जाय पुरते अस्कत काय आसा जावंक पुरो पती तई पत्नी तई तुम्ही समर्पण करा तुमच्या पती पासून मागा तुमच्या पतीक या घडये त्या जेजूक तुम्ही समर्पण करा तुमचो पती जाय पुरते तुमकां कश्ट दिता जावंक पुरो पियेता जावंक पुरो बायल भुरग्यांक तो मारता जावंक पुरो नाका आसली पॉझिटिव्ह उतरां तो उलयता जावंक पुरो म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी तुमच्याच पतीक या घडये त्या जेजूक तुम्ही समर्पण करा तो कसलोय व्यक्ती जावून दी त्या तुमच्या पती पासून तुम्ही मागा या घडये सोम्या म्हज्या पतीक तुका हांव समर्पण करता म्हूण त्या जेजू लागीं तुम्ही मागा सोमी ताका आपण गुण कर दी तो पाड सवय एक बली जाला जावंक पुरो या घडये
ते जेजू लागी मागा जेजू आपूण गुण करू दी आपूण सोम्या आपूण गुण कर आपूण सोम्या आपूण गुण कर गुण कर जेजू माका गुण कर जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू माका गुण कर जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू माका गुण कर जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू माका गुण कर जेजू तुमच्या पत्नी पासून तुम्ही मागा तुमची पतीन तुमका दोस्ता जावंक पुरो दीस रात नाका जाल्ली उतरां उलयता जावंक पुरो कश्टिता जावंक पुरो रिस्पेक्ट दिना जावंक पुरो तुमका तुमच्या पत्नी पासून तुम्ही मागा जाय पुरते कष्ट आसा जावंक पुरो पिडा शिडा आसा जावंक पुरो तिचे थंय त्या सोम्या लागीं तुम्ही मागा सोम्या गुण कर तुझ्या पत्नीक आपूण गुण कर सोम्या म्हूण मागा आपूण सोम्या आपूण गुण कर जेजू माका गुण कर जेजू गुण कर सोम्या आपूण जेजू माका आपूण जेजू आपूण सोम्या गुण कर जेजू गुण कर सोम्या माका गुण कर जेजू गुण कर जेजू आपूण जेजू माका आपूण जेजू तुमच्याच भुरग्यां पासून तुम्ही मागा कुटुंबांत भुरगीं आसा जावंक पुरो जाय पुरती भुरगीं कश्टोन आसा जावंक पुरो हट करता जावंक पुरो कुटुंबांत तांकां जाय पुरती पिडा आसा जावंक पुरो कितले वखदां गेल्यारी कितल्याशा दाक्तेरा सरशी आमी गेल्यारी तांची पिडा गुण जायना जावंक पुरो सोम्या आमी चलवल्या आवय आनी बापूय चलवल्या जावंक पुरो तांच्या भुरग्यां खातीर भुरगीं पाड सवयेक बली जाल्या जावंक पुरो अमल पिवणे ड्रग्स वा इतर सवयेक बली जाल्या जावंक पुरो उतर आयकना जावंक पुरो आमचीच भुरगीं त्या सक्कड भुरग्यांक या जेजू लागीं तुम्ही समर्पण करा जेजूच्या पांया तळा तुम्ही दवरा जेजू तांकां आपूण गुण करून दी जे कितें पाड सवय आसा तांचे थंय ते सक्कड पयस करून दी ह्या घडये कशें जेजू तावन ती दैवीक सकत वाळून गेली तशेंच ह्या घडये त्याच जेजूची दैवीक सकत आमच्या भुरग्यांक थंय वाळून येवं दी जे कितें तांचे थंय पाड सवय आसा पाड सकत आसा ह्या घडये पयस जावं दी आपूण सोम्या आपूण गुण कर सोम्या ह्या घडये आमच्या भुरग्यांक आपूण सोम्या बचाव कर सोम्या आपूण गुण कर जेजू माका गुण कर जेजू गुण कर सोम्या गुण कर जेजू तांका गुण कर जेजू आपूण सोम्या आपूण जेजू तांका आपूण जेजू आपूण जेजू आपूण गुण कर सोम्या जेजू तांका गुण कर जेजू तुझ्या मोगाच्या भावानं बहिणीनो आमच्या कुटुंबांत तरणाटी आसा जावंक पुरो आमच्या वाड्यांत आमच्या गावांत त्या सक्कट तरणाट्या पासून आमी मागया युवा जाणां पासून आमी मागया जायती युवा जाणां बेकार आसा जावंक पुरो काम नासतना देदोस्पर जाल्या जावंक पुरो जीवघात करच्या त्या स्थितीर पावल्या जावंक पुरो त्या सक्कट युवा जाणां पासून तुम्ही मागा जायती जाणां युवा जाणां लोन काढणं विजा लागनासतना एकी विजा लागनासतना निराशी जाल्या जावंक पुरो देदोस्पर जाल्या जावंक पुरो दिसान दीस म्हणल्या बरी रिणाची वाड चडल्या जावंक पुरो आमच्या तरणाट्यातय मागा त्या तरणाट्या पासून युवा जाणां पासून आमचीच कुटुंबांतली तरणाटी सैरीक ना जावंक पुरो कंगाल जाल्या जावंक पुरो आपल्या जिवितांत कितें करचें कांयच कळना सोम्या म्हळ्यार त्या स्थितीर ती आसा जावंक पुरो जायती आमची तरणाटी पाड सवयेक बली जाल्या जावंक पुरो तांकां मारेकार पीड आयल्या जावंक पुरो त्या सक्कट तरणाट्यांक युवा जाणांक जेजूच्या पांया तळा तुम्ही समर्पण करा सोमी ताका आपूण गुण करून दी सोमी आपोड सोम्या कशें तुवें जायत्या जाणांक आपोडलें गुण केलें तशेंच आमच्या सक्कट तरणाट्या पासून आमी मागता आसतना ताका आपूण गुण कर सोम्या ह्या घडये टच देम लॉर्ड तुजी दैवी सकत वाळोवन दी ताका अभिषेक करून दी तांच्या शिराशिरांनी वाळोवन दी जे कितें तांचे थंय पाड सवय आसा
त्यांचे ते जे कितें दुष्ट सकत आसा ते सकट या घडये पयस जावन दी सोम्या तांकां बचाव कर सोम्या आपण गुण कर सोम्या आपण गुण कर जेसू तांका गुण कर सोम्या गुण कर जेसू तांका गुण कर जेसू आपण सोम्या गुण कर जेसू तांका गुण कर सोम्या आपण गुण कर जेसू तांका गुण कर जेसू आपण सोम्या आपण गुण कर आपण जेसू आपण सोम्या तांका सोम्या आपण गुण कर जेसू तांका गुण कर जेसू आपण सोम्या आपण गुण कर आपण जेसू तांका आपण जेसू आपण सोम्या गुण कर जेसू तांका गुण कर जेसू म्हज्या मोगाच्या भावांनो आनी भयणीनो जायती आमची भाऊ भयणी आमची कुटुंबांतली आमची लागशिल्ली परगांवांत वावर करना आसा जावंक पुरो तांचे पासून आमी मागया थंय आमची भाऊ भयणी कश्टोन आसा जावंक पुरो दीस रात आमचे खातीर आमच्या कुटुंबा खातीर आमच्या कुटुंबाच्या उदरगते खातीर वावर करता जावंक पुरो तांकां थंय काम ना जावंक पुरो तांकां कश्ट आसा जावंक पुरो ते सकट कश्ट दूख तांचो वावर सकट या घडी आमी सोम्याच्या पांयां तळ आमी समर्पण करया सोम्या तांकां आपण गुण कर तांकां बचाव कर सोम्या तांचो वावर आशिर्वादीत कर तांचे कश्ट दुख सकट पयस कर तांचे जिवीत बरें जावं दी सोम्या ते जेजू लागीं मागा सोम्या आशिर्वादीत कर तांचे जिवीत आशिर्वादीत कर तांचे कुटुंब आशिर्वादीत कर तांचो वावर सकट आशिर्वादीत कर म्हण त्या सोम्या लागीं आमी मागया सोम्या आशिर्वादीत कर सोम्या गुण कर जेसू तांका गुण कर जेसू गुण कर सोम्या आपण जेसू तांका आपण जेसू आपण सोम्या गुण कर जेसू तांका गुण कर आपण सोम्या आपण गुण कर सोम्या आपण जेसू तांका आपण जेसू म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी दोन्ही हात आमच्या तकलेचेर आमी दवरया आमच्या पासून आमी मागया या घडये आमकां जाय पुरते कश्ट आसा जावंक पुरो पिडा शिडा आसा जावंक पुरो या घडये तीच दैवीक सकत आमच्या शिराशिरांनी वाळोवन दी तीच दैवीक सकत आमच्या शिराशिरांनी वाळोवन दी आमकां गुण करून दी या घडये टच देम लॉर्ड जीसस टच देम जाय पुरती पिडा आसा जावंक पुरो तकली दुख पाट दुख किडनी फेलियर पोट दुख आसा जावंक पुरो कितली मेडिसिन केल्यारी कितले दाखतेऱ्या सरशी आमी गेल्यारी गुण जायनातली पिडा आमचे थंय आसा जावंक पुरो सोम्या सकट पिडा शिडा या घडये तुज्या हातांत आमी समर्पण करता सोम्या गुण कर रातीक न्हीद पडना जावंक पुरो भेंबिरांत आसा जावंक पुरो दुखता जावंक पुरो आमकां कश्ट येता जावंक पुरो निराशे आमी जाता जावंक पुरो तकली गोळ सकट आसा जावंक पुरो तकली पडापड सकट आसा जावंक पुरो आमकां कॅन्सर पिडा वा हेर मारेकार पिडा गुण जायनातली पिडा आसा जावंक पुरो सकडी पिडा सोम्या या घडये तुज्या हातांत आमी समर्पण करता तुझे पवित्र रगत आमच्या शिराशिरांनी वाळोवन दी सोम्या या घडये तुझे पवित्र रगत आमच्या शिराशिरांनी वाळोवन जे कितें आमचे थंय बाधक आसा आमच्या कुडींत सकट पयस करून दी टच देम लॉर्ड जीसस कशें तुवें आपण गुण केलें तशेंच सोम्या आमकां समेस्तांक आपण गुण कर टच देम लॉर्ड जीसस तुझी दैवी सकत वाळोवन दी या घडये तुझी दैवी सकत आमच्या शिराशिरांनी वाळोवन दी सोम्या आमकां बचाव करून दी जे कितें आमचे थंय पाड सवय आसा जावंक पुरो ते सकट पयस जावं दी या घडये टच देम लॉर्ड जीसस आमकां गुण कर सोम्या आमकां बचाव कर सोम्या जे कितें आमचे निराशपण आसा अस्कत काय आसा ते सकट या घडये तुका आमी समर्पण करता सोम्या आमकां आपण गुण कर टच लॉर्ड जीसस टच देम एंड हील देम लॉर्ड आपण गुण कर सोम्या आपण गुण कर जेजू आपण गुण कर जेजू लॉर्ड टच देम लॉर्ड आपण जेजू जेजू तुझी दैविक सकत वाळवून दी या घडये तुझी दैविक सकत आमच्या शिराशिराने वाळवून दी सोम्या वाळवून दी तुझी दैविक सकत या घडये
आपण जेजू या घडी आपण गुण कर जेजू आमका गुण कर जेजू गुण कर मारेकर पीडा आमच्या देशाचा संपूर्ण कॅन्सर पीडा गुण सायनातली पीडा आमच्या देशाचा संपूर्ण सगळ्या गुण कर या घडी तुझी सकत वाळवून दे जेजू वाळवून दे या घडी तुझी सकत आमच्या शरीराने वाळवून दे सगळ्या आमका गुण करून दे तकली दुखाचा संपूर्ण तकली फडाफडाचा संपूर्ण सगळी या घडी तुम्ही जेजू समर्पण करा जेजू आपण गुण करता या घडी जेजू आपण गुण कर जेजू आपण गुण कर टच देम लॉर्ड जेजू आपण गुण कर जेजू आपण गुण कर जेजू आपण गुण कर जेजू आपण जेजू दैविक सकत वाळवून दे या घडी दैविक सकत वाळवून दे आमच्या शरीराने जेजूची सकत वाळवून दे या घडी जेजूची सकत वाळवून दे या घडी जेजू आमका समेत गुण करून दे बचाव करून दे जेजू लगे तुम्ही मला जेजू आमका बचाव कर जेजू आमका बचाव कर जेजू आमका गुण कर जेजू आमका बचाव कर जेजू दाविदाच्या पुता मुझी कापडूत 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 कर जेजू गुण कर जेजू गुण कर जेजू आमका गुण कर जेजू बचाव कर जेजू बचाव कर जेजू गुण कर जेजू जेजू आपण सोमिया गुण कर जेजू आमका गुण कर जेजू आपण सोमिया आमका आपण जेजू गुण कर जेजू आमका गुण कर जेजू तुझ्या मगाच्या भाव आणि बहिणी दुनियात आमच्या काळजाची रमेदावर या जेजू आमका आशीर्वादित करता जेजू आमका आपण गुण करता या घडये जेजू ह्या घडये आम्ही तुझ्या लागी मागता सोम्या सर आमची मागणी तू ऐक जे किती आमका गरजेचे ते सक्कड तू फावो कर सोम्या तुझ्या पवित्र हाताने आमका आपण गुण कर सोम्या सक्कड आमची मागणी तू ऐक सोम्या म्हणून त्या जेजू लागे आम्ही माग्या सोम्या आमका बचाव कर कशे त्या भरते मेवान मागले दाविदाच्या पुता मुजी काकुळूत कर तसेच मुझ्या मगाच्या भाव आणि बहिणी मौनपणे त्या जेजू लागे आम्ही माग्या जेजू म्हाका बचाव कर मुझे कुटां बचाव कर मुझ्या भुरग्या बळाचेर आशीर्वाद घाल सोम्या त्या जेजू लागे माग्या जेजू लागे माग्या हांव जेजू तुझे बाळ जेजू तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ जेजू सगलो दीस सगली रात दी तू म्हाका तुजो हात तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ जेजू तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ जेजू तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ जेजू सगलो दीस सगली रात दी तू म्हाका तुजो हात तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ जेजू तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ जेजू तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ जेजू सगलो दीस सगली रात दी तू म्हाका तुजो हात तुझे बाळ हांव जेजू तुझे बाळ तुझ्या मगाच्या भाव आणि बहिणी जेजून या घडये आमच्या कुटुंबाचेर आमच्या भुरग्या बळाचेर आमच्या वैयक्तिक जिविताचेर जेजून आशीर्वाद घाला
तुझेर हांव आशीर्वाद घालतलो आणि तुझे नाव हांव वर्ते करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद आशीर्वाद म्हणटा स्वामी या घडये स्वाम्यान आमचेर आशीर्वाद घाला तर सखड आमी स्वाम्याक अर्गां दिवया स्वाम्यान आमचेर आणि आमच्या कुटुंबाचेर आशीर्वाद घाला त्या देखून स्वाम्याक आमी अर्गां दिवया तळ्याच्या आवाजान त्याच स्वाम्याक आमी अर्गां दिवया Ao glapita Jesus, ao glapita Jesus, ao glapita Jesus, muja casa. Ao glapita Jesus, ao glapita Jesus, ao glapita Jesus casa. Ao glapita Jesus, ao glapita Jesus, ao glapita Jesus, muja casa. Ao glapita Jesus, ao glapita Jesus. Ao glapita Jesus casa. Ao jai jai munta, ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus muita casa. Ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus casa. amor करता Jesus, Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus muita casa. Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus casa. Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus muita casa. Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus casa. our Gandita, Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus muita casa. Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus casa. ao jai jai munta, Ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus muita casa. Ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus casa. amor करता, Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus muita casa. Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus casa. Hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. जरा Hallelujah, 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 hallelujah. our Gandita, talio, Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus muita casa. Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus casa. amor करता, Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus muita casa. Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus casa. ao jai jai munta, Ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus muita casa. Ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus, ao jai jai munta Jesus casa. our Gandita, Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus muita casa. Our Gandita Jesus, our Gandita Jesus, our Gandita Jesus casa.
देवी सकासो देवच्या कृपासो सगळ्या संसारासो देव ब्रह्मासो देवी सकासो देवच्या कृपासो सगळ्या संसारासो तो देव मुसो आणि तुझो तो देव मुसो आणि तुझो हालेलुया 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 सोडून दिल्ली इस्रायला आमका दिता पाकी मनशाक सोडून दिल्ली इस्रायला आमका दिता पाकी मनशाक स्तुती करूया सर्वेस्परा वाखाणूया दुनिया देवा स्तुती करूया सर्वेस्परा वाखाणूया दुनिया देवा देवा ब्रह्मासो देवी सकासो देव जाकोबासो सगळ्या संसारासो देवा ब्रह्मासो देवी सकासो देव जाकोबासो सगळ्या संसारासो तो देव मुसो आणि तुझो तो देव मुसो आणि तुझो हालेलुया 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 Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. दुनियात आमच्या काळजाचेर आमी दवरया दोळे आमचे धांपया मौनपणे त्या जेजूची स्तुती आमी केली जेजूचे आशीर्वाद आमी मागून घेतले तर मागया मौनपणे विविध गरजा वचून आमी मागया आमी सकट मागोवंक आयल्या जो कोण रित्या हातांनी येता तो तशेंच पाटी वचना तो दडत्या मापान तो पाटी घेवन वेता आमी जेजू मुखार आसा जेजू मुखार आयिल्लो तो निराशी जावन पाटी वचना तो दादोशी जावन पाटी वेता तर म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी त्याच सोम्या लागी आमी मागया सोम्या तुझ्या मोगांत रावूंक आवाज येता तुझे थंय एक जावंक आवाज येता सोम्या म्हाका बचाव कर आमकां बचाव कर सोम्या आमकां बचाव कर तुझे थंय आमकां एक कर सोम्या तुझे थंय एक कर तुझ्या मोगांत आमकां रावूंक आमकां कृपा दी सोम्या बळ दी आधार दी तुझे जावन आमी जायते फावटी पयस वेता पूण आमी तुझे जावन पयस वेता सोम्या पूण तूं आमचे जावन पयस वचनाय कित्याक तुवें आमचो मोग केलाय तुझ्या मोगा जावन आमी पयस धांवता जावंक पुरो पूण सोम्या तूं आमचो हात धरताय आनी तुज्या हिंडाक पाटी हाडताय तर म्हज्या मोगाच्या भावांनी भयणी आमचो जेजू मोग आसो आमचो जेजू बोगसण्याचो जेजू खाकुळतीचो जेजू आमकां सगळ्यांक खाकुळत दिवचो जेजू आमचो मोग करचो जेजू त्या जेजू लागीं मागया सोमी आमकां आदार दी कृपा दी तुज्या आशिर्वादांनी भर
म्हूण त्या जेजू लागीं आमी मागया आनी आमचे मागणे आराधन आमी मुंदरसून व्हरया.